कवि पुष्परत्न तुलाधरया छपु चिबाखं ज्वना वया। बाखं दबू पत्रिकाय् पिहां वःगु थ्व चिबाखंया नां खः गुगु लाकां। थीथी पत्र पत्रिकाय् कविता नापं वय्कःया घाय्म्वः नांगु कविता सफू छगू पिहां वये धुंकूगु दु। प्रस्तुत चिबाखं कवितात्मक बिम्ब छ्यलातःगु जुयाः ब्वनीबलय् कविताया सवाः वये फु। चिबाखं गुगु लाकां। बाखं थथे न्ह्याइ। 19 खुन्हु तक मदिक्क जूगु आन्दोलन 2। गणतन्त्रया दुवाः असं। ख्यालब्याल जुयाच्वंगु लाकां व चप्पल, वं लुइकूगु खः व द्वँय् अति ल्वःवनापुसे च्वंगु छजु लाकां। वं लिफः न्हिफः स्वल, ति जक थःगु तुति निपां दुछ्वल व लाकामय्। वं चाय्कल, व ला फय् थें यावं यावल। नुगः सिचुसे च्वनावल, थ्व हे खः वं मालाच्वंगु लाकां। वं क्वथीक स्वल व लाकां, तकुक गुगु कुचा सीमदय्क मसिनिगु सुकां सुयाः छकू थें ह्वनातःगु दु। मेगु तकुक निकू बुट्टा लसि वय्क सुयातःगु दु। अन थन मदय्क गुगु मेगु प्यथासं पर्काः पालेसं त्वपुयातःगु। अय्सां न्हूगु लाकां हे ज्वःलाः। व हे लाकां न्ह्यानाः तलबः झित्तु ज्यय्काः हिला जुल व देश देशय्, छगू शहरं मेगु शहरय्। छुं दिं लिपा वं खन लाकांया देबः। अन थन मदय्क गुगु थासय् सुकाति ब्यनावल। हानं कतिक्क सुइके बिल। तलबः ज्यलाः बकुमकु लानावल। तुतिइ लाकामं पुनाहल। थःगु पलाः थासय् मलाः। अय्सां खू कयाः न्यासि जुल। गबलें खवय् धेधे चुलाः नं धस्वाना जुल। क्वपुसां पूसां थसः पाःसां थःगु तुतिं धिसिलाक फया जुल। न्ह्याक्व क्वातुक पर्की, हानं हानं भू वाया वइ। न्ह्याक्व कतिक्क स्वाइ, सुकाति तुसुतुसु चनावनी। न्हूदाः यायां व कायल जुल। मयः ला जितः थज्याःगु लाकां, पलिं पुइक वांछ्वयाबी, वं पाः फय्कल। वं फिता नं फ्यन, अज्जं कतुनावल। लाकां त्वःत्वः स्वइ, झन स्वतनाबी वइगु तुति। वइगु म्ह तुति हे स्वहाय्वनी, बरु लाकां त्वःतेगु कुतः सितिं वनाबी। व हीमी चाल, व लाकामं वइगु तुति त्वःतेगु नां हे मकाः। करिम बक्सया व जराबरी लाकामय् लुधनाः वं द्वंकागु चाय्की। धिसिलाःम्ह मनू नं खू कयाः जुइमाल। सगरमाथाय् जाः थें धस्वांम्ह धुसिलिया जुइमाल। न्ह्याक्व थिकेसां न्हू लाकां हिलेत व लनाच्वन। नागरिक आन्दोलन 3। बाखं थुलि हे क्वचाल।